याडी डावले बा। रोवा रे राणी ओ याडी फेरी। भगवान, भगवान, भगवान। 1.25 लाखेर मंडप घालो, 1.25 लाखेर मंडप घालो, पण ई मंडप याडी बगर ठालो छ। ये मंडपेर माई याडी छेनी, दुरे दुरे ती पामण बलायो, सई सगा सेण बलायो, हा, गोत्र मित्र सेण बलाताणी याडीरो कार्यक्रम कीधो, पण याडी बिगर ई मंडप ठालो छ। उ भेन भाईन केरी छ, आवू छु वीरा धवारी रे बाबा। आवू छु पाना याडी दिसेरी माना। ए वीरा, आवू छु वीरा। सोना राखी बांधेना। वा, वा, वा। उज याडी वीरा चले दी छोडाना। वा, वा। अब कनाया रे राणी, राणी घेरी। अरे वा। दवाळी दन म तारे घर आयु वीरा, दवाळी दन घर आयु, तो याडी बिगर बास ठाल रिय। राखी बांधेन आयु, तो याडी बिगर बास ठाल रिय। उ याडी आजे नगरीम छेनी, चलेगी। संत के, माय बाप केवळ काशी, तेणे न जावे तीर्थासी। जते लगस याडी आणि बाप छ, कदी जायेर गरज छेनी सज्जनो। करतानी अभय महाराजेर संदेश तमार लगस पुसायेर कोशिश कीधो। हा। बाते लगस बोलो, परिपूर्ण मार कार्यक्रमेन थामू छु। जी, जेना सुंदर असो कार्यक्रम तमारे देवीनगर टांडेर माई आज मने 19 वर्ष वेगे, पण मुकाबला बंद आणि मुकाबला कराव मत, समाजेर माई मुकाबला ती काई धिंगाणो वेगो, म भक्कम कर लीधो, लबाड कोनी केरो, तमार स्टेजेप केरो छु, म भक्कम मुकाबला कर लीधो, कही महाराजे लार देख लीधो, पण कतीच काई छेनी। आज जो कार्यक्रम हुयो छ, वाह। हमारे भीमराव महाराज, माऊली महाराज स्वतः हम, आज जो मने 19 वर्ष वेगे जो कार्यक्रम आज हुयो छ आपणे हात, जो कार्यक्रम कतीच कोनी, पुण्यतिथी भी कोनी हुयो, तेरवी भी कोनी हुयो, वो कार्यक्रम तमारा आपण याडीरो आज आंगळे मुंड्यांग हुयो छ। ई जाग पवित्र छ, ई घर पवित्र छ। वाह। याडीन भगवान सुखेरी जागेर वाट दिय, हानु मार कदी दोष अन धोरण छ, आणि भगवानेन वंदन करू छु। खरो खास समाजेर माई मुकाबला बंद करा, वाह। मुकाबला रकाडो मत, मुकाबला ती काई फायदो छेनी। महाराज महाराज लढलच, जे जकोण पिसा भी लेलच, महाराज महाराज दोई वेन बातू पड जावच, आंगेज हाटलेप जातानी दोई वेन एक जाग भळन चा पिलच, तमार कदी पिसा लेन घर चल जावच, तमनेन काई मळेनी। आज जो मळो छ जो तमनेन मळेनी, अन उ सुखेर जाग भगवान ओ याडीन दच, हानु निश्चित छ, करतानी भगवानेन वंदन करन, हुई जकोण सेवा परिपूर्ण थामू छु। काई जरी चूक भुली वेगी वी, मत तमारो आणि तमार अतरा सेवा करतानी। अब हमारी विजू गाडी चलान ले जावच एकलो। अब सारी रात जील कीदोच मारू, सारी रात जील कीदोच, अब सारी रात गाडी ले जावच। वरसरीक भाई हे भगवान खरो, वरसरीक भाई शेन देणो। तने तो 10 रुपया खाए अंदर, अब सत्यानाश आया था, तने सुधर। वसो भाई, हा। खरो खास के भगवान, वसो भाई शेन द। अब आता म तरी म लारे सीटेप मार मन आराम करू छू, म सो जाऊ छू। अब आते ती गाडी निकळी तो म सो जाऊ छू। पण विजून बाबा दोई जागते ले जान, दोई घर पुजाव जाव। घर पुजान आंगोळी पाणी करन, सवार मुंड्यागेर कार्यक्रमेन जाया, असो वंदन करन, होई जकोण सेवा परिपूर्ण करन, मार कार्यक्रमेन थांबू छू। आणि मन तमारो मता, जाय मुंड्यागेर वाटचालेन सुरुवात करू छू। आजो या रे। जय सेवालाल।